मेरी बात सुन स्याणी, देख, मेरे है एक या बेटी, अर ब्याह करण का मेरा कोई रंग चा कोन था, लेकिन मन्नै नू देख्या कि इब बेटी नै माँ का सहारे की जरूरत सै। इब मैं खेत क्यारा काम संभालूं, बाहर भीतर जाऊं, अक इस बेटी नै सवेरे नहा धुआ के नै त्यार करके स्कूल में भेजूं, नू ध्यान राखूं कि इसनै स्कूल का काम करया है कि ना करया है, मास्टर इसनै पढ़ावै है कि न्यूए फीस लेवै है। इब या जिम्मेवारी संभालण खातर घर में एक माँ की जरूरत थी, अर इसे जरूरत खातर मन्नै यो कदम ठाया था। तो आपने जो भी करया, बढ़िया करया है। अर हर माँ बाप अपने बाळक ते बहुत कुछ करण की सोचे जा है कि मैं बेरा नी के कर दूं। अर अच्छा है, एक टाइम पे स्कूल में जाया करेगी, बढ़िया बढ़िया खाण पीण का खुआया करूंगी अपनी बेटी नै। कपड़े भी मैं धोया करूंगी अर अपने हाथ रेडी करके स्कूल में भेजा करूंगी। बेटा, आज तै तेरी याए माँ है। माँ कहिए बेटा एक बार। माँ। मेरी लाडो रानी। बेटा, जा, दादी धोरै सो जा, जा। ठीक है? खाणा खा लिया था? हाँ। ठीक है बेटा, जाओ। स्याणी देख, मेरे ती चाहे ना तू बाहर तै आयोड़े नै रोटी पाणी की ना बूझिए, मन्नै कोई बुरा कोनी लाग्गै। मैं अपणे आप भी ठा के खा ल्यूँगा, पाणी पी ल्यूँगा, लेकिन है ना, मेरी बेटी नै कोई दुख ना होणा चाहिए। या भूखी भाणी नी रहणी चाहिए। कद्दे भी आके मेरे ती नू कहवै ना, "पापा, मन्नै तो भूख लाग रही है, रोटी खाणी है।" जै या बात सुणन नै मिलेगी ना, तो मैं तो वही दिन महसूस करूँगा जो इसकी माँ के जाए पाछै देखे हैं। किसी बात करो स्याणा, इब आपके घर में सात फेरे लेके आई हूँ मैं, अर्धांगनी हूँ आपकी। आपका दुख सुख इब सब कुछ मेरा है। अर रही बात बेटी की, टेंशन मत ना लो, आपनै जरा सा भी मौका ना दूं गलती का। बस स्याणी, मन्नै तेरे तै याए उम्मीद सै। बस यो ए काम करती रहिए, खेत क्यारा में जाण की जरूरत ना अपणै। 5 किल्ले जमीन के हैं अर सारे में धान बीजे हैं, कोई जरूरत ए कोनी है। पाणी पात देणे हो हैं, ट्यूबवेल बोर लगवा रख्या है, समरसीबल चलाओ अर नाका करके आ जाओ। सुबेरे दोनूं किल्ले भरे पा गए हैं, 3 दिन का काम है सारा। खेत क्यार में तू गेड़ा मारणा हो ना, जब मेरे साथ चाल पड़्या करियो, नी तो यो घर बार देखणा आपनै। कोई बात ना, लुगाई का तो काम सै स्याणा करम। लुगाई घर का काम ना करेगी तो आदमी थोड़ी ना करेंगे। ना, या बात गलत कहो तम। एक का फर्ज ना है यो, फर्ज तो दोनों का है। पूरा परिवार नै मिलके काम करणा चाहिए। या जरूरी है कि जो बीरबानी घर म्हारी है, चाहे वा बीमार पड़ी हो अर चाहे कितना लेट सवेर हो जाओ, वा ए काम कै लगी रहोगी। खुद भी करणा चाहिए इंसान नै काम। काम किमे घणा बड्डा ना होंदा, अर काम तो करणा चाहिए, अर कर्म हो है। एक आधा बेहूदा सोच्या करै कि मन्नै काम ए ना हो, काम ए ना हो, वो फिर बिना ए काम करे जा है अर खत्म हो जा है। लेकिन म्हारे में वा नीति कोनी। मेरी माँ भी काम करदी करदी जमा कोनी हारै, कितना ए काम हो, लेकिन एक बस दुख है कि कलह ना हो घर में। आपकी सोच विचार कितने बढ़िया हैं। मैं तो भगवान तै बहुत बहुत धन्यवाद करूं कि आप जिसा इंसान मेरी जिंदगी में आया। अच्छा, मेरी बात, एक बात और मैं बूझणा चाहूँ आपनै। देखो, पाछली लाइफ में मैं जाणा कोनी चाहता। और देखो, जिसा भी आपनै परिवार मिल्या ना मिल्या, वो कोई बात कोनी है, लेकिन आपां नै जो आगे अपणा घर चलाणा है ना, वो मिल बैठ के नै, हंस बोल के नै, साथ कदम धर के नै, जिदे चलेगा। स्याणी, जे तू न्यारी गाड्डी खांचेगी अर मैं न्यारी, तो काम ना चालै, रोजे जूत बाजेंगे। टेंशन ना लो आप, मैं अपणे फर्ज तै पीछे कोनी हटूं। बेरा ए कोनी, आड़ै भी कोनी। सरई का वो फूल टूट गया, अर एक और पड़्या था, अर ना मेरे याद आण लाग रह्या, आड़ै है कि भीतरली अलमारी में। भाभी। प्रदीप, हाँ। क्यां में उलझी खड़ी रह सै? क्यां में उलझ रही हूँ, के उस सरई का फूल टूट गया, अर एक और पड़्या था, वो कोनी पाण लाग रह्या, वो टोहूं थी। तेरे सारी हाण फूल ए टूटे रहे इसके। मेरे कोन टूट रहे, रई के, सीधा बोल्या कर एक तो तू। सीधा बोले कर। हाँ। तो फूल टूट गया, पुराणे धरोड़े टोह, नया घलवा ले, के 15 रुपया का फूल आ जा सै। घलवा ल्यांगे, तू क्यूकर गेड़ा मारया? अच्छा, इब तन्नै मेरे लिए गेड़े दिखण लागे के? ठीक है, रींड में गधे नै बाप कह सै, छोरा नहीं ब्याह था, इतणे तो आवै कोनी, म्हारै आवै कोनी। देवर, तू तो बुरा मान गया, मैं तो न्यू हंसूं थी, और अपणे भी ना सरया करै के? अच्छा, बुरा मानण आली तो तू बातें करै सै। मेरी बात सुण, आवड़न न्यू तो कोनी, चाह पाणी पीऊंगा, के करेगा? न्यू कह सै बोल्या, क्यूकर गेड़ा मारया? बस चाह भी बणा द्यांगे, कहवै तो दूध में पत्ती। बुरा ना मान्या कर माड़ी माड़ी बात। तो फिर न्यू आंधी बोला तो बता, अच्छा, बुरा भी को लाग, आंधी न्यू टोकेगी तो। ओहो, इब और भी किमें पूछेगा? छोड़ सौ बातां की बात, न्यू बता। हाँ। बहू ठीक सै के? उठ की काम धंधा कर ले सै कोनी? इब लग तो देवर है ठीक है, हैं? अर आगे देखी जाओगी। आगे देखी कोन जा, आगे तो देख मेरी बात सुणे, तू बड्डी स्याणी सै, जिस ढाल रखेगी उ ढाल रहेगी, वा तो सिखाओगी उसाए सीखेगी। कोनी, आजकल सासुआं की घाटे माने हैं, अर ले मानेगी तो ठीक रहेगी। कोई बड्डे माड़ी सलाह कोन दिया करें, सासू हो, सुसरे होए या माँ बाप होए। मेरी बात सुणे, छोरी दूसरे घर में आवै ना, जिन्नू सोच ले कोरा एक कागज हो सै, उस पर किम लिखेगी ना, वाए बात बनेगी। जी ढाल तू सिखाओगी, न्यू ही रहेगी। जब उसने न्यू घणी छेदेगी, तो वा भी आगे ताई दिखाओगी। अपना रल मिल की काम कर लियो। कोरा कागज कोनी होंदा आजकल तो, सीखी पांडी आवे हैं, बहुआं सासुआं के भी पैर उलाळ दे हैं। फिर मैं म्हारे इसी क्यों मार ले, इब लग तो मैं कहूँ ठीक है। मेरी बात सुणे, ठीक ए रहेगी वा, गेलड़ा घर घणाए दुख पा के आ रही सै। हाँ देवर, या बात तो ठीक कहे तू। बहू ने सवेरे उठदे चूल्हा संभाल्या और उसते भी पहली मेरे पैरां का हाथ लाए। नी आजकल आली इसे संस्कार कड़े जाणे हैं। मेरी बात सुणे भाभी, तू आड़े तै विचार लगा ले। वो न्यू कोन कहे के 100 सड़िया और एक पढ़िया, घर बिद की बातां में के लिकड़ोड़ी सै या, अन सब की देख राख्या सै। मन्ने तो वाए तो बात कहूँ, मन्ने संस्कारी बहू लागे या। हैं, जमा सीख्योड़ी है। ले भाई, ठीक ही सै, वो न्यू कहेंगे, ताम ढंग तै रहोगे तो तड़का मन्ने गाल कोन पड़ेंगी, मन्ने भी न्यू कहोगे, म्हारा सही बसवाए दिया। ले, और वा तो, या तो सदाएं होंदी आई, बोले, बिचौला ने पड़े तो गाले सै, या बात। आच्छी तो लिकड़्या तो बोले, म्हारे के करम है। हाँ। अर नी मरो बिचौले के छोरे, मेरे वर्गी कह भी दे हैं। कहण ना मन्ने बेरा है, तू आगे पाओगी सब तै कहणी आम तो। मैं क्यों कहूंगी, मेरे बहू आच्छी, मैं आच्छी, हैं? अरे तू जमा ए आच्छा लगेगा, हमारे भाग जगा दिए घर के। ले भाई, मैं तो न्यू कहूँ हूँ, थारा खूब रसो बसो और लदो बदो और थारा खूब भला हो। हाँ, इब न्यू बता, चाह बना के ल्याऊं के? अरे, चाह का तो रोना सा, तू भी पीढ़ा घाल की बैठ गई, बातां के वो न्यू कहे कर लपोर से लगाओ से, न्यू कोनी चाह बना ल्याऊं। तो इब तेरी सारी ना पूछूं तो न्यू कह देगा, मैं तो आया बतलाण ने और आप भीतर बड़गी। अरे बहू थी ने रुक्का मार दे, ले वा आपे बना ल्याओगी। बहू पे भी बनवा दूं, कर ले समाई, मन्ने न्यू बता धान धून तामने ला लिए के? धान लगा राखे से, फिर यो राम बरसा जिद बात बने, दो बूंद गेर की चल्या जा से, वो जड़ा में कीड़ा हो गया, ऊपर तो बळन लाग गए। थारे तो बिजली वाले ट्यूबवेल नहीं है। अरे तो ट्यूबवेलां ने कितना मानना का? साची कह है, राम बिना तो या जीरी भी कोन चाले। राम बरसा जिद बात बने, वो ट्यूबवेलां ना तो वो न्यू कह डटे ही कोनी, सवेरे लगावां, सांझी धरती दिखे हो से। बाड़ी। साबा दिन तो घर का धंधा फूके जाओ और फिर इनकी चिक चिक बर्दाश्त करो। समझ में नहीं आ रही मेरे तो। मम्मी। परेशान कर रखी हो। हाँ बोल। मन्ने नुहा दो। क्यों? 5-6 महीने की छोरी है के तू? अक भगवान ने तेरे तो हाथ पैर ना दे रखे, ये हाथ पैर नू दे रखे ताकि तू खुद नहा सके और खुद खा सके। माँ, मन्ने आदत कोनी। आदत डाली जा है, और कद सीखेगी तू? नू बेड में बैठी तो सब कुछ कोई ना देवे। और तेरी दादी रांड कित गई? जा रही है बाहर ने। उसके तो सलामे पूरे ना होते, सब दिन गाला मांडे जा है। और कित जाएगी तू नहा के ने? स्कूल का टाइम हो गया, स्कूल में जाऊं थी। इन्हें लतड़ा में फूक जा, ना तेरा एक टेकूं गाल पे। माँ, स्कूल की ड्रेस नहीं पहर के जाऊंगी तो मास्टर मारेंगे। कितना थारा मास्टर फांसी तोड़ता, थारे तो नू सुहान कोन्या मैं खाट पे बैठी किसी हूँ। चली जा, आड़े तै, तेरे टेक दूंगी इसे ड्रेस में। पापा तो बताऊंगी। देख लूं तेरे बाप ने अच्छी ढाला मैं। ये दो टेसवान टपका दे मगरमच्छ की ढाला। इनके सुहाने ना हो रही, दो घड़ी बैठन नहीं दे मने। की बात हुई बेटी? माँ नाटै, नू कह के नू चल जाए, लतड़ा में नुहांदी कोनी। हाय, अरे मेरी बेटी का आँख्या में पानी, मारे थे उसने? डांटे है मने। कड़े है रवाई बे? भीतर है। ए महारानी, बाहर निकल। बस, रो ना। आए, तन्ने जमा भी शर्म कोनी आई? आए, दो आंगल की कर, कितने आंसू चालन लाग रहे हैं। ए बेशरम है, थोड़ी बहुत तो शर्मा ले तू। तो मन्ने माँ ऐसा कर के दिया, इसके छोटी छोटी बातां रोण लाग जा है, किम्मो हो जाओ, चाय में अगर चीनी तेज होगी तो इसने रोना है, सब्जी में मिर्च तेज होगी तो इसने रोना है। ब्याने ना बनावे गुंजने, ब्याने ना बनावे। तू साफ साफ न्यू कोनी कहंदी, मने ये अच्छी कोन लागदी। किसी बात करण लाग रहे हो? अगर मन्ने अच्छी ना लागे तो शुरू दिन ना कह दूं कि मैं ब्याह ही ना करती। हाँ, तन तो प्रदीप, प्रदीप अच्छा लागे है और म्हारा धन अच्छा लागे है। छोरी तो तने न्यू लागे है जणु तड़के मरदी आज मर जा, न्यू ना करे गुंजन तू। माँ, इसने मैं जो सिखाण लाग रही हूँ ना, इन्हें सिखाण दे। अच्छे खातर धमकाई सै, न्यू इसने लाडां में लेगी ना तो किमे भी ना सीख पावै या। सीख राखे हैं इसने, पहले भतेरे दुख देख राखे हैं। एक तो भगवान ने इसकी माँ कोन छोड़ी, हाँ, और ऊपर तै तू के सिखाओगी? सीखण के भतेरे दिन पड़े हैं, इबे तो इसके खेलण के दिन हैं। ए गुंजन, शर्म कर ले किमे। भतेरी शर्म कर ली। इब आप न्यू चाहोगे मैं उघाड़ी बेशरम हो जाऊं? हाय, मैं चाहूँ उघाड़ी? मैं तो न्यू कहूँ, एक छोरी की माँ बन के दिखा दे मौसी तै। इब मेरे बस की तो कोन्या माँ बनना, इतना ही हो था जितना मेरे बस की था। अगर आपने घणी मेर हो ना, तो एक गामां के टूर करने तो छोड़ दे अर छोरी पे ध्यान दे। अर इससे भी किमे काम धंधा करवाया कर, ये हाथ पैर हलाओगी जब काम चलेगा। ए गुंजन। के गुंजन, के करा गुंजन? बहुत हो लिया, छोरी कै भी हाथ ना लगा दिए, जब मेरा हाथ उठ गया ना, तो बात अच्छी नहीं रहेगी। ना तो के करेगी तू? अगर जै तने इस घर में दो टूक खाणे हैं ना और चुपचाप पड़ा रहना है, तो यो काम करना पड़ेगा। अरे तू घर का भी करेगी और इसका भी करेगी। हाँ, ए गुंजन, इसका भी करेगी। घर आए तन्ने क्यां खातर ल्याए थे? मन्ने तो न्यू सोचा था छोरी के सिर पे माँ का साया हो जाएगा। मैं तो के बेरा कै दिन की हूँ, आए बेटी बना के राख ले गुंजन। तो रह तो रही थी, तेरे तो ना छाती में सुहान हो रही, तू तो न्यू चाहवै सारे घर नै नचावै, तो ठीक सै, वाह, वाह पर रही। आए माँ, मैं न्यू सोचूं सारे घर नै, मैं तो न्यू कहूँ घर में शांति बना के रखे। जै तू इस घर में शांति चाहवै ना, तो अपनी जबान पर लगाम, और जिस तरह मैं कहूँ ना, न्यू करेगी, ना तो इस ढूंढ के ना बेर से खंडा दूंगी। हाय, तू तो दिखै थी किमे अर लिकड़ी किमे, मन्ने कोन बेरा था तू इतनी बदल जागी। आई उदन तो मन्ने किमे घणी सूधी लागे थी। भतेरी बन ली सूधी, मन्ने देख लिया ढंग थारे, मेरा पंजा टिकण कोनी दो। और तम न्यू कहो ना कि पहलड़ी की मौत तो गाजी तै होगी, वा ही कोन्या, वा थारे लखणां होई है, तमने वा जीणे ना दी होगी। गुंजन, इसे इसे लम ना लावे, मेरी हीरे बरगी बहू थी। आए, आज वा होंदी ना, तो मन्ने क्यां नै तेरी शिकल देखनी थी, और क्यां नै मेरी पोती नै दुख होवा था। तो जब तै वा मरगी, इब मैं थोड़ी ना दूसरे के गोबर नै ढोऊंगी। चल ए, लिकड़। ए गुंजन, बेटी, हाँ हूँ, मरणा जीणा किसे का हाथ में कोनी होंदा, या मौत कह के कोनी आंदी, और कड़ै घणी बोले है तू, किमे अमर होके कोनी आ रही, एक दिन मरणा तन्ने भी है। और के होया इतना जामी कोनी, तेरे खसम की तो है, बेटी बना के छाती कै ला ले। भोंक ली कुत्ते की राड़, हैं? देख बुड्ढी, जै इस उंगली पे तन्ने नाच नाच कर रहना हो ना घर में, तो रह ले, ना तो इसी चाकी पिसवाऊंगी, कुत्ते खाणे खीर, समझ में आई? हो तो लागे है बेटी, ना लागता कोनी। तेरी जबान तो लागे है, करवा देगी ये तो काम। तेरी जबान तो घणे ढारे ढुकरे रह रही सै। कोई नी, जुकर रखेगी, न्यू रह ल्यांगे। अर मन्ने कह लिया कर, मन्ने मार लिया कर, ये मेरी पोती ने ना कहा करे दो आंगल की। जा, मन्ने और भी काम सै, इतना टाइम कोनी तेरी गेला फालतू माथा मारूंगा। आऊं बेटी। हाँ, हाँ, ना तो कालजा पाट जाएगा, छाती बाहर जाएगा, तो खड़ी खड़ी का अटैक ना आ जा। जा, संभाल ले। आई बेटी। मरती भी कोना दोनों नसीब। ले भाई, मेरी बोली बेटी तो आड़े लाग रही कांकरियां के गैल खेलण। बेटा, तेरे धोरै कंचे कोनी? ना पापा। कंच्यां गैल खेल्या करे बेटी, इसके गैल किसा खेल है? और तू उरे एकली खेलण लाग रही, उड़ै ग्राउंड में तो सारे बालक खेलण लाग रहे हैं। तेरी ये उम्र के सारे छोटे छोटे खेल हैं, उनका गैल खेल लेंदी तू। ना पापा, ग्राउंड में बाहर बालक बात करें, मन्ने अच्छा कोनी लगता। बेटा, बालक लड़्या कोनी करे हैं, खेल्या करे हैं नुए। हमें बचपन में है ना, एक दूसरे को मार देंदे और कबड्डी खेल्या करदे ना, जो तो लतड़ भी पाड़ देंदे आपस में, लेकिन फिर भी इकट्ठे खेल्या करदे। बेटी, उरे ठीक कोनी लागे, तू नहीं खेल्या कर। अरे बेटा, स्कूल में कोनी गए? पापा, छुट्टी थी स्कूल की मेरी। छुट्टी थी? बेबे, रोज की छुट्टी राखी जा है, बता बालक के पढ़ेंगे? दादी कित है? भीतर नहावै, इब्बे तो भीतर नहीं थी, नहावै थी इब्बे तो। अच्छा, नहावै थी, कोई बात ना बेटा। और तू कोनी नहाई फिर? अच्छा, कोई बात कोनी, मैं कह दूंगा दादी ने, अने तेरी मम्मी नवा देगी तने, हैं? नहा लिया कर बेटा, गर्मी का टाइम सै, बोली खेल ले भी तू, ठीक सै? हे भगवान, सिर तो धो लिया, हो गया ठंडा ठंडा, घणे दिन का हो रहा था। इब नहाऊं और के, धुंधल माचन लाग जा सिर में, नी धोऊं, नी पानी गेरूं, ठंडा ठंडा गेर लिया। माँ। हाँ। तू किसे लटूर खिंडाए बैठी सै? सिर धोया है, लटूर ना के मैं फैशन कर रही हूँ। अच्छा। हाँ। न्यू था। हाँ। ये छोरी बारणा खेलण लाग रही न्यू है। हाँ। कम तै कम गर्मी का टाइम सै, आज न्यू कह छुट्टी सै। नुहा देंदे इसने तम ही। अरे नुहाऊं तो गी मैं। हैं। पाणी घाल दूंगी, नहा लेगी। वा के करण लाग री, लाठ सा बणी, वा कोन गेर दे री के पाणी? और काम बतेरे हों बेटा, फिर मैं नुहा दूंगी, इब लग नुहाया नहीं करदी, क्या हो गया? अरे छुट्टी की बात है। ये तीज ताजां के धोरै छुट्टी होए जावे, छुट्टी है आज भी। आगली गेड़े छोरी ने स्कूल में कोनी भेजा। ये तो न्यू ए छापा राखेंगे, कद्दे किमे हो गया, कद्दे किमे हो गया। बढ़िया स्कूल हो ना, ट्यूशन भी अलग तै दे, सांझ नै 6 बजे छोड़ें बच्चां ने। पढ़ाई लिखाई राखें, एक जगह दिमाग रहे। इब आड़ै कंचा गोली खेलेंगे, हाँ। किमे करेंगे, फिर इनती आगे के बड़े होंगे, जी दुखी पाओगा। फिर और कड़ै भेजेगा? बाहर हो। वा कोनी आंदी के वा EG5 man बिरन कौन सी बस आवे, पीली पीली लंबी कोनी आंदी बस, आड़ै तै मुड़्या करे। देखी तो है भाई, कदे पढ़ाई तो है नहीं, मन्ने के बेरा। नरेश आला छोरा ने लेके जाण लाग रही। अच्छा, वाह। वाह, न्यू कह रुपये तो घणे लागेंगे। न्यू कहा शाम ने 6 बजे आप छोड़ के जाएंगे और सुबेरे 8 बजे ले जाएं। हाँ बेटा, या बात तो तू ठीक कहवे। उस स्कूल में ठीक है, सवेरे जाओगी और सांझ ने आओगी, होशियार तो किमे तो है, किमे और बन जाओगी। माँ होशियार जब तक है, जब घर के भी गेल्यां पढ़ाई का ध्यान राखदे हो बालक का, भाई पढ़ ले बेटा, इब खाणा खा ले, इब थोड़ी देर रेस्ट कर ले, और जमा खुले छूट जाए ना, जिद कोई किताब देख के राजी कोनी। और मैं सोचूं हूँ, छोरी अपनी है ना, न्यू पढ़ाई में ध्यान लाए राखे। भाई देख, ध्यान दे उनका तो मन्ने बेरा कोनी, हैं? काम तो देख ना तो वा करवावे इस पर, ना मैं करवाऊं। इब लग तो भाई ठीक राखां हां। और उन गाम में तो इसी पढ़ाई बात तेरे लिए भी स्याणी है। शहर में जाओगी ना, सौ अकल आवे। जी तो मेरा सुसरा टाई बेल्ट लाए के ना, और आके खड़्या होग्या, भाई ना, छोरी का एडमिशन मेरे धोरै, छोरी का एडमिशन मेरे धोरै। अरे देख ले। मैं नाट्या था मारो, तो हम किसी पढ़ाई कराओ सो, पाछला कासा तो स्कूल की कांध पड़न हो रही है। को अर सहूलियत भी कोनी, हैं? ओड़ै लाइट बिक जा, कहवै थी दादी, न्यू कहती इन्वर्टर भी कोनी, लाइट बिक जा, पसीना में पसीना होई रहा छोरी। फिर ये छोटे छोटे बालक पता ही नहीं मैं के जी सर, ये तो मरे जाएं फिर गर्मी में। फिर के करां भी? ना माँ, के करणा, हूँ फीस दे या तो 15,000 रुपये तक लग गया अपना तो। ये तो लागे भाई इस साल के, इसी साल औखे सौखे करके टाइम टिपा लियो। हाँ। और फिर तू कहे है ना, बस आया करेगी, उसमें लिखा दी। और उसे में भेजांगे। हाँ। थोड़ा बढ़िया तो सुविधा है, पाणी की ले, उठण बैठण की ले, पार्क से बाहर बालकां ने थोड़ी बहुत एक आधी घंटी खाली हो जाया करे बीच में, जिसमें न्यू कहा करे बालकां ने पीटीआई, हाँ। न्यू खेल ल्यो, तम न्यू खेल ल्यो, थोड़ा बालकां मन भी फरक हो जाए। फिर जमाए ठीक। आड़ै तो इस कोठड़ा में गेर दे हैं सवेरे। आड़ै किसी सहूलियत है? या तो पड़ोसियां के जाए, इसी जणू स्कूल में जाए। मन्ने तो कोई वो कोनी स्कूल का, स्टैंडर्ड क्या करें, के क्या करें। मरे कोई माँ, हाँ। नाम तो पत्ता ले, पेट से बीमारी आ रही, उन स्प्रे भी कर दिया। ओहो, राम राज दोनों गेला पड़ लिए भाई। और है, हाँ? वो करे नहीं सूत आंदी जमींदारा को तो। हाँ, बाड़ी होण तै हटगी, जीरी लाण लागी। इब जीरी में भी के पत्ता लपेट के हो गया। यार, के बात होते थी, बाड़ी में तो बीमारी है ना, आंधी ही आओगी। हाँ। और धाना में तो ना एक रात लिकड़ गी ऊपर को सारे साफ। ले बता, इसा के आ गया भाई एकदम? यह बीमारी इसमें तो करड़ा काम है इसका, तो रातों रात स्प्रे कर दें तो ठीक रहे। रातों रात माणस ने टेम लाग भी जा 2-4 दिन। लाग जा तो फिर खाली। ले, यो जमाए मोटा रासा है ले। कर क्या है, मैं तो ये कपड़े पड़े थे उड़ा, ले के दुआई। ठीक करे और बेटा। गदड़ दिन मार के ना, और जब हम आई चल गए कि मैं घरां देख लिया जाएगा। अरे और के करां, बाड़ी होण तै हट गई, या लाई थी इसमें ये धोला पत्ता है, जे तू सपरा ना करे तो फिर रह लिया न्यू के न्यू। बड़ा काम सै माँ, काम तो के करना है। और वो जगबीर वाला देख ले, मेरा ससुर ने आड़े 30,000 रुपये किला कोन लिया करदा कोई। हाँ। आपको खेत में तो ट्यूबवेल चला के ले रहा, 60,000 रुपये किला ले रखे हैं, देख ले इसके काम है। अरे। आगे तो आबा भी खोद दिए नहीं तो 30-10 में ले लेंदे आड़े, बाड़ी बूड़ी बोल लिया रे, सारा डोला का ठीक थे। 60,000 में यू के काटेगा, इसा के सोना दब रहा है इसमें। इनमें ना काटो, चाहे तीन बार लगवा ली, दो बार तो सूख ली, क्योंकि दाता तो बरस्या नहीं, हाँ। सूखेंगी में। फिर सिर पर चढ़ जाएगा टोटा, ठीक आगे न कौन लेगा। और आगे तो भाभी काट दिए। फिर भाभी काट दी, और कोई ना ल्यो भाई। वो के करन रही है? भीतर है, कर दी हो कि मैं मशीन ला रखी थी, मन लागे लतड़े धोवे थी। अच्छा, ठीक है। हाँ। के बताऊं, हैं? जै न्यू कह दूंगी, छोरी के लड़े थी, मेरे के भी लड़न का जोटा मारया, हैं? जी दुखी हो जाएगा, न्यू कह देगा, "माँ, इसे बात का डर था, वाए होगी।" मैं तो कुछ कोनी कहंदी, हे भगवान, ठीक ठाक रहे जाए। ले भाभी, घणा शीशा ना दिख्या कर, टोक हो जाएगी। थारा हेलमेट ले गया था। अच्छा। हाँ। कोई बात नहीं, तेरा भाई लिया आवे। ले पानी कड़ जा रहे भाई साहब, ना पानी पुनी तो रहने दो। खेत का नजारा है। मैं मौका को लगा ना, ले भाभी एक लिकड़ी है, बतला ले। अच्छा। वो ठीक सा ना है? किसी बात करे देवर, मैं तो ठीक सूं। तेरा घर से कोडे भरा? वो तो कड़ जा रहे भाई साहब। बताऊं तो थी, खेत कानी जा रहे हैं। अच्छा, आया कोनी खेत में तै? ना, घंटा भर लगेगा, इतना बैठ जाते। देख के किस्मत सै, किसा की ब्याही आई है, ना मेरे वर्गा का और खाचे कटाऊं तेरे। रहण दे देवर, इब जले पर नमक छिड़के है के तू? ना ना भाभी, इसी की बात करे तू? बाकी तू मन्ने अच्छी बहुत लागे, मैं तो न्यू कहूं था। हाँ बोल, बता के बात सै देवर? मैं तो न्यू कहूं था भाभी, अगर तेरी भाण हो तो करवा दे मेरा भी रिश्ता, हो तेरे वर्गी। आहो, के थारे गांव में इसा, वा तो बेचारी पाणी ढोती ढोती मर जाएगी। भाभी, पाणी की कमी होगी इस घर में? म्हारे घर में तो दो दो नलके लगवा राखे हैं। अर तू सोंदी पंखा तले, मन्ने तो घर में एसी लगवा राखा है, मेरा हो गया तो मौजे करेगी। जब तो मेरा आणी थी। रहण दे देवर, इब कितनी बार एक ए बात ना बार बार दोहराओगा, क्यों जले पर नमक छिड़के सै? मेरी तो किस्मत ही खराब थी। हाँ, वो तो तेरी है थी किस्मत ही खराब, बिराणा को पाला है। एक तो खुद के बालक होंदे, बात अलग ही थी। चलो ठीक सै तो भाभी, मैं चालूं हूँ। हाँ। और किम? हाँ, सै तो एक काम, कर देगा के? हाँ भाभी, काम बोल तू। वो मेरा समोसे खाण ने घणा जी करे। कोई बात कोनी, ल्या दूंगा फिर मैं तो। तो रुपये ल्या के दूं? ना ना, रुपये की जरूरत कोनी, मैं अपना ल्या दूंगा। अभी बस तू राजी बोली जाकर। अरे भाई साहब ने बता दियो, हेलमेट दे गया था। ठीक सै देवर। हाँ, मैं ल्या दूंगा। बता, दूसरे तै कह कह के मंगाणे पड़े हैं। ढूंढ में ला के पटक दी, ना नून जा सकती, ना परे मर सकती। और बस स्टैंड भी कितनी दूर सै, और ना गलियां का बेरा। मम्मी के देख कितना बढ़िया बढ़िया मेकअप है। छोरी, के करे यो? खड़ी हो। तेरी माँ ने के सिखाया है? आए बेलखणी, बेसुरी, कितना महंगा सामान मेरा सारा खराब कर दिया। तेरी हिम्मत क्यूकर हुई मेरे मेकअप के सामान का हाथ लगाण की? और यो के कर दिया बेड पे? ठा इन्ने अपने हाथ तै ठा। ये टेसुआ ना बाह मेरा आगे, ठा इन्ने। आए, ये लखण सिखाए के तेरे माँ बाप ने? वा तन्ने जाम के मरगी आड़े, गू खाणी तन्ने कहूं मैं। मम्मी, मैं तो खेलूं थी। इसकी गैला खेली थी तू, हैं? मेकअप की किट गैला किसने खेलना सिखाया तेरे तै? बेहूदी, अर कागज पाड़ पाड़ के कौन खेल्या करे? छोरी है तू छोरी, तो ढंग तै रह्या करे। रोटी बनाना, झाड़ू पोछा, ये सीख, खेलेगी तू? किम आई समझ में? आज के बाद जै तू मेरे कमरे में बिना पूछे बड़ भी गई ना, तो तेरी घेटी में गूठा दे दूंगी। देख क्यूकर देखण लाग रही है। टेसुआ ना बुआ मेरा आगे तू। चल खड़ी हो। हाय। खड़ी हो। गुंजन, छोरी का क्यों मारण लाग रही है तू? बस, बस बेटी। ए मातण, नू तो देख इन्ने करके रख्या है। सारे मेरे बेड का देख के बुरा हाल कर दिया। बैठ जा। इतनी मेहनत तै संगवाओ, जचा जचा घर चीज धरूं, और उसका नाश मार के जब या आए। ए, चल, तेरा मैं लखण सिखाऊंगी, उतर नीचे। गुंजन, छोरी का नहीं मार देगी? क्यों ना मारूं? क्यों? क्यों? तो आखिरी बात को आवेगी, तन्ने जामी कोन थी, तन्ने दुख कोनी आंदा, तेरी जाम मगी और उसका मार के देखेंगी ना, जब तन्ने दुख आओगा। सुण ए बुढ़िया, तन्ने तेरी होली, जामी कोने, जामी कोने, चाहे के तू, हैं? ई बोल। गुंजन। दूसरे के गू का ना तो मैं हाथ लगाऊं और ना मन्ने मतलब, समझ में आई? खड़ी हो, मैं इनको, खड़ी हो। थम दादी पोतियां ने ना जिंदगी बर्बाद कर दी मेरी। मेरा मार ले, मैं तुमने गुंजन, मेरा मार ले और मार ले, चाहे गुंजन, छोरी ना कुछ ना कहूं। अपनी भलाई चाहे ना तो लिकड़ मेरे कमरे में तै बाहर, और जै मेरे कमरे में बिना पूछे बड़ी ना तो मैं इसे जान तै मार दूंगी मैं। गुंजन, इतनी भी पापण कोनी होया करे है, इतना भी पत्थर दिल ना बने। हाय, दो आंगल की गुंजन है। तन्ने शर्म आनी चाहिए गुंजन। हाँ? बस बिटिया। ये बाहर तो चली जाएगी या मरेगी मेरे हाथां तले। माँ, दादी को नू ना मारो। बस बेटी, कोन मारे यार, इसका सुभाव ऐसा है बेटी, थोड़ी देर में फिर ठीक हो पड़ेगी। तो फिर तेरा मारूं, हैं? ना। लगाओगे मेरे सामान का दोबारा हाथ? तेरे तै पूछूं मैं, उल्लू की पट्ठी। गुंजन है, कालजा पाट जाएगा बेटी। तो कालजा पाट का मर क्यों ना जाती यार, मेरी छाती में तार पीसण लाग रही, जाते क्यों ना तो मरते, ले जा इसने कि कुएं मर जा जाके ने। ए बेटी, ना बोल, अडड़ बोल है, आज इसकी माँ आंदी ना। तो क्यां नै ये दुख होंदे? और मैं तो न्यू कहूँ, हे परमात्मा। इसी निर्भागा की माँ ए मरया करै। पिछले जन्म में करे होंगे भूंडे कर्म, जो आज भुगतण लाग रही है। हाँ, इसने। हाँ। इसने के कर दिया है गुंजन? हाँ, छोटी सी नै के कहा है? सही कहूँ मैं, मन्नै कितनी सताण लाग रही है। ना तो इसनै आगे के काम करणा चाहिए, खुद नहाणा धोणा चाहिए, खुद रोटी खाणी चाहिए। इसके मुंह में टूक तोड़ तोड़ के दूं मैं, भेजकणी सी कै। ए, याणी है, इसनै के बेरा, बड़ी होगी, कर लेगी, सीख लेगी, इसनै। ओहो, फेर तो या ये करणे सीखेगी, कद तो या लोगां गेल्यां भाजेगी। 70 हजार बणा ले, तेरा मेकअप करूँ आगे ना। गुंजन है। ले, ले। ए परमात्मा, इस परमात्मा तै डर ले गुंजन किमे, हैं? परमात्मा तै डर ले बेटी। मैं न्यू कहूँ टाइम रहते बुढ़ी रोक ले, ना तो 36 हजार बणा के भाजेगी, एक टाइम इसा आ जाएगा ऊपर लेगा, याद राखिए। ए परमात्मा, वो दिन देखण तै पहली मन्नै और मेरी बेटी नै ठा ले। ए, मैं तो ठा ले भगवान, मन्नै ठा ले, तू इन्नै ना ठाता तो। ए गुंजन, न्यू ना बोलै, तू रही आड़ै, अर हम दादी पोती बिक जाओ। देख क्यूकर घुरण लाग रही है, बेकार। ए बेशरम नाकारा, शर्म लिहाज तो है कोनी, बिगड़ी औलाद पिछली। मेरे सारे सामान का नाश कर दिया। कितना महंगा था, तो बाप ल्या के देगा जुण तो दोबारा। सत्यानाशण। बाहर होई। इब दोबारा ही बेड पे चादर बिछाओ। ए भगवान, मैं तो ना ही ब्याहंदी ना इस छोरे नै तो ठीक रहंदी। इसका कर्मां में सुख कोनी था, हैं? और देख, इस छोरी का दिन रात का कलेश हो गया, ये मेरे पै तो देख्या भी कोनी जावै। तो मन्नै न्यू सोच्या था, मैं मर जूंगी, माँ बिना की बेटी है, अर कौन सांभैगा? हैं, मन्नै न्यू कोनी सोच्या, कुणबा में और भी भतेरी हैं काकी ताई, के मलियामेट होवैगा, इसी इसी बहू तै तो और काकी ताई संभाल लेंदी। मन्नै तो बहुत ना मरया जांदा, ना देख्या जांदा है, छोरी गेल्यां इसा कलेश हो रह्या है। हे परमात्मा, इसकी माँ नै ठाई, इसे नै ठा लेंदी। हैं, इसनै जलम तो दे दिया, जलम देंदे दुख लिख दिए दो आंगल की कै। के हो गया माँ? अरे बेटा, किमे नी। तो उरै क्यां बैठी, बता? अरे बुहारी काढूं थी भाई रे, कड़ दुखण लागी मेरी तो। क्या तू कोनी आई घेर में? कोनी आई, वा तो घर का करै थी। घर का बता, के घरां के दब रह्या है? बुहारी झाड़ी अपणा मार के लाग लपेट के, तम दो जणी हो सो। सौ काम हो जां बेटा घरां भी। घरां नू के काम होंदे माँ? तू तो चाहे जिसनै नहीं काम का लागणा, नू तो किम्मे करी जाओ चाहे। ना रे, काम तो लेकर रहे है कि मैं घेर का मैं कर लूं। हाँ। उए लागै उस छोरी का भी काम हो जे, स्कूल में जाओ रे, उसकी चोटी करणी रे, लतड़े धोणे। मैं तो पढ़ कोनी रही, वा सी कापी कूपी भी चेक कर ले उसकी। अच्छा, नू तो माँ ठीक काम कर रही है वा। हाँ। देख, सारा हो गया ना एवड़ी का, सारे काम देख ले है। और बेटा, तेरा काम भी बंट जा है, छोरी की संभाल हो जा है। और बेटा, मन्नै तो इतना ज्ञान कोनी था, हैं? अर परमात्मा के बेरा, मैं तो कै दिन की हूँ। न्यू है, छोरी नै माँ तो कोनी ले, मौसी सही। ना, माँ ए सै माँ, मौसी के होती है? माँ ए बरगी है बेटा। हाँ। कोई सोचे तो, हैं? माँ ए है। ये कितनी म्हैस नै वो कैल्शियम की शीशी पिया जाए तो। क्यां तै, के हो गया इसका? ये गर्मी में देख कितनी हुड़कण लाग रही है। प्या दे भाई, तेरा काम है, मन्नै तो बेरा का ले तो यार न्यू ए जाए, पंखा चाल ले जाएगा, जोड़ में पड़्या होगी, ठंडा तो नुहा देंगे, इसका नहीं हालणा मुकदा। इसमें गर्मी सै, एक आधा डंगर में हो जाए। फिर तू आ कलसम कलसम प्या दे, के हो है, मन्नै के बेरा, पाणी में प्याणी है कि चाट में खुआणी है कि के करना है? वाह, वो तो चाट में दे दो, चाहे पाणी में घोल दो। ल्या दिए, खुआणा मेरा काम। ठीक सै, ले मैं जाऊँ, मैं भी देखूँ मेरी घर में के करना रही। बिक जा। तावली आ जी तू। आऊंगी, ये थोड़ी ही बुहारी रह रही है। हाँ देख, छोरा आगे मैं कै दिन लकोए लकोए हूँगी। अर छोरी का बिचारी का बाण सा उधड़दा आवै है। Our new डर लागै कदे वा छोरी नी बता दे, पापा, मेरी मौसी मन्नै दुखी राखै है। और किसे नै कही थी, माँ तो माँ ए होवै। मेरा बहुत पेट भर। चावल देखो किसे के बण रहे हैं, टेस्ट करके। के उरे नै घुटर घुटर घुरण लाग रही है, दीदियां नै काढ ल्याऊंगी। नीचे नाड़ कर ले। खाणा मैं देती ताऊ ना। बेरा नी के करण लाग रही। हाँ जे बेटी, खा ले चावल। कितनी देर होगी रुक्के मारते मारते। अरे एक बात सै, तू तो आच्छी लुगाई, एकली एकली चौल गेटण लाग रही। छोरी ते घाल के ल्याऊं, किसी बावली बात करण लाग रहे हो? छोरी खातर। बेटा तनूरा। आ जा। उड़ै बता के कूण में बैठी खेलण लाग री बोली। कई देर होगी रुक्के मारते मारते, कती ढीठ हो रही है। आजा बेटा, चावल खा ले, आजा पूरा। सर पर धर रखी इतने, बाप की लाडली। बाप की लाडली, बता। जल्दी आ, आजा बेटी। बेटी, खा ले। पापा, खेल लूं मैं, ना खांदी। इसमें के खेलण लाग रही है बोली बेटी? उरै आजा, खा ले, भूख लाग रही होगी। आजा बेटी, आजा। ये तेरे बिना देख, नू बता, इसा है तो कि मैं घर ना रहणी आऊं। आधी हाण तो खेत में लिकड़ जा बेटी। ले, खा, ले खुआ दे स्याणी छोरी ने। हाँ। हैं? न्यू कहूं था, वो उस दिन पीसे दे के गया था तन्नै, क्यां में धर राखे हैं? मन्नै खाद खूद की बीज बाज लेणा है। अलमारी में धर राखे हैं। अलमारी में धरे हैं? तेरे तो किमे याद ना रहता, खाए होड़ भी याद ना रहता मेरे ख्याल ते तो। अरे फिर के बात होगी, तू घर बारण सै, पूछणा के मन्नै गलती कर दी के? ना, मैं तो मजाक करूँ आपकी गैल। दे दे तो, कोई बात नहीं। खा ले बेटा, हैं? बात करण ताईं। अरे खाया कर, मम्मी बोलै ना, कहणा मान्या कर, जिद मत पकड़्या कर बेटी। आपकी लाडली। देख, मैं तो दिन रात खेतां में पड़्या रहूं, बहुत ते कमाऊं घर नै, इतने ये धान नहीं कटेंगे ना बेटी, इतना टेम ना लागे बाबू नै तो। इतने तो तेरी माँ ही संभालेगी तन्नै, जुकर कहवै ना, माँ का कहणा मानिए, सेमी मत बोलिए, हैं? हाँ। और स्कूल में स्याणी सवेरे किस टेम सी भेज्या करे, असल में तो इसा खसम का गेल्या हाथ लग गया, बेरा नहीं। बेटा, किम पढ़ावां सैं स्कूल में तन्नै? के बेरा दादी न्यू कहवै थी, उड़ै इन्वर्टर कोनी, गर्मी मरै छोरी तो। आजा, बीच में बैठ जा। बैठ जा बेटी, आराम तै बैठ के खा ले। ले। पापा कानी मुंह कर ले, पापा बोल रहे हैं। हाँ। बेटा, जे तकलीफ हो ना उड़ै स्कूल में, बता दिए मन्नै, मास्टर नै कह आवांगे, फीस देवां आपां, फ्री में ना पढ़ती तू। मैं पीसे लेके जाऊं खेत में, हैं? इब अपनी अपनी गाए जाओगे और सुनागे, मेरी तो सुणिए कोन्या। के हो गया? चाय पत्ती खत्म हो रही है। फिर चाय पत्ती तो स्याणी माँ नै कह दिए, दुकान पर तै ले आओगे, उड़ै अपणा खाता चालै है। तो 2 मिनट लगेगी, जाके ले आइयो। चल, मैं ले आऊंगा अभी तो। ठीक सै। ठीक है, यो आया मैं। खा लिया, भर गया जेब। ए सूरी, साबत दिन चरे जा, शर्म नाम की तो चीज ए कोन्या। बाप नै कह दी खा ले तो खा लिया। माँ, आपने भी तो बुलाए थे, मैं के न्यू ए आई हूँ। उल्टा जवाब देवै, धरूंगी तेरा डुक। ये जो मेरी चार चम्मच चावल तूने खाए ना, बाहर काढ़ इन्नै, काढ़। खाए होड़ कुकर काढूं माँ, पापा तै बताऊंगी। पापा तै बताओगी, हैं? तू तो घणी जबान चलाण लागी। ये जो चावल खाए ना, तो घर का धंधा ही फूकेगी, समझ में आगी? जा, झाड़ू ठा के ल्या। देख के आंसू टप, रुक तू, आज तेरा रोणा ही खत्म करूंगी मैं। खड़ी हो, तेरे तै बोलूं मैं, समझ में आ रही है? के करण रही है? हाँ? के करण रही है? के सोच रही थी तू? बेटा मारे है? हैं? के कह दिया? तेरी हिम्मत कुकर होई है छोरी का हाथ लगाण की? बता, किसने कही थी छोरी का मारण की? वो। मेरी बात सुन ले, इसे खातर लेके आया था ना घर में, तेरी आड़े कोई जगह कोनी है, ठीक सै? अपना बैग ठा ले और बोरी बिस्तरे हो ले, मेरी छोरी का हाथ लगा दिया तो हटके नै। पापा, मेरी माँ का ना मारो बस। बेटी, या माँ है तेरी, इस कलियारी ने तू मार दे। अरे बेहूदी तू, किमे तो शर्मा लेंदी, तेरा यो हाथ कुकर उठ गया री छोटी छोरी के ऊपर है, हैं? के हो रहा प्रदीप, के हो रहा बेटी? तू हांडे जाइए नुआ घेरा मारो गोबर कूड़े ठांदी। अरे छोरी ने मार देगी जिंदा जागदी नहीं, हैं? आज मौके पे आ गया के? मौका पे आ गया के मतलब क्या होया? कोई इसका मतलब तो आज की बात है क्या, रोज की न्यू करे तू? बता। रोज की बात। अरे, प्रदीप, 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 अरे, लाग जाएगी ते। तेरा बोरिया बिस्तर फाड़ दे। ना, प्रदीप है। अरे, मेरी छोरी तो नुए, और तू आड़े चौल रेंत रेंत खावै, दही दही, तेरा बाप का ढूंढ सही हो। तेरा के सारा भूखे ना गया खाना, निकल हट दे, तेरा बैग ठा के ले। गलती हो गई, मेरे बाप ना। बैग ठा के ले। ए छोरे। इसका बैग ठा के ले तो ही। ना, मन्ना ना जो बेटा, बैग ठा के ले। बेटा कड़े जावेगी? मन्ना के चप्पल भी कोन पहरी भाज्या, सु सारी गाल दंगा करण लाग रही है। रोला करा। नू बता काका, ये छोटी छोरी का के खोट सै? हैं? अरे यार, इसकी माँ मानने, अरे, इसका अरे, बात भी होगी, पहले बता तो दे। बात तो स्याणा, इसने तो आज बेरा पट्या। मैं बताऊं तन्ने। छोरी का मारण लाई, जेकर ताकत बता, इसका कितना जातर है बेचारी का, कितने थप्पड़ खा लेगी यार। देवर, रोज का ही काम हो रहा है, मैं बताऊं। मैं तो उदन में दाबे दाबे राखे। अरे छोरी ने तो देख के राजी कोनी, जणू तड़का मार दी, आज मार दी। अरे तो तन्ना न्यू कोन बेरा के उठ बड़ी हो रही, दाबे और सड़क खराबे, तू या बात पहली कोन मुंह फूक सका थी? मैं वहाँ किसी ने कही थी, कुत्ता का लाग्या मिराड़, बिजली ने देख कर कुका, मखा एक बहू तो मरगी, कदे या और बिक जा फिर के है माँ। ठीक है माँ। माँ तो ए गुंजन, न्यू बता मन्ने, ये तो परिवार में थे देखे भाळे थे, अर थारे गेली रिश्तेदारी पड़े, मैं तो न्यू सोची दोनों ढूंढां का भला हो जाएगा, अर ये काम सैं के तेरे? मेरे को नहीं होती है बर्दाश्त। क्यों? नहीं बर्दाश्त होनी तो बिक जा। मेरे ढूंढ मनाने की जरूरत कोनी, मन्ने तू जमा ए बर्दाश्त कोनी। तन्ने देख के राजी कोनी मैं वैसी। चल जा। अर माँ, आज मन्ने न्यू बेरा पट गया इस घर में। अरे तू रुक, मेरे बर्दाश्त क्यां कोनी? अरे डट जा, मैं पूछूंगा, बर्दाश्त क्यां कोनी? न्यू बता मन्ने, उड़े थारा घर ही मेरी के पेट की जामी ओड़े? अरे पेट की कोनी। क्यों जामूं, पालूं मैं इसने? दूसरे के गूतां में के मतलब? प्रदीप है, मन्ने एक बात बता, थारा घर ही, तेरा किमे भी कोनी उड़े। के सोचस तू? अच्छा भला घर मिल गया, अरे उड़े थारा टूक पर टूक धरण नै कोनी, इस घर में क्यां की कमी सै? अर यो छोरा, इसमें क्यां का बैल कोनी, किसे गेली फालतू बोलै कोनी, आपका काम तै काम रखै। इसने अपनी छोरी छोरी दिखे जाए बस, स्कूल में गई के नहीं गई, रोटी खाई के नहीं खाई, कपड़े धोए के नहीं धोए, मैं तो इसने दिखती कोनी, मेरे तै प्यार करे के नहीं करता तू? इस जबान ने लगाम दे ले। छोरी खातर ले आया था यो तो मैं। ठीक सै, इस मेरी बेटी काण ले आया था तन्ने। अगर जे आज न्यू कह दे ना इसका धक्के मार दे अड़े तै, तो 1 मिनट तै पहला धक्के मार दूं तेरे, कदे घणी स्याणी बनती हो ना तू। आए बेटी, ये तो और आज के बाद में मेरी जिंदगी में तेरा किमे लेणा देणा कोनी, ठीक सै? मेरे ना की तू मरगी और तेरे ना का मैं। प्रदीप, तू के कहण लाग रहा बेटा? फालतू बोलने की जरूरत कोनी। तेरे तो मन्ने किमे उम्मीद कोनी। इसने सोचनी थी या बात। अरे गेल ना उजड़ गया था, वो न्यू कहा करे, पैरां में बळदी कोन दिखा, पहाड़ में बळदी दिखा, इस गेली तो बीत ली। इस छोरी ने तू अपनी सोच, उस निगाह ते देख। एक बात बता तू मन्ने, इस छोरी गेली बन रही सै या कहानी तेरे गेली बन रही हो, कोई तेरे गेली करे, तेरे मन पे के बीते? इस छोरी का दिल पे हाथ धर के देख तू। अर बिगाना धन बेटी, ब्याह के भेज बिगाना के, तेरी छाती इसने बेरा है के, इसने तो कोई खुआओगा प्याओगा लाड करेगा, वा इसकी माँ, इसने के बेरा माँ के हो सै। अरे जामण आली तो पालण आली बड्डी हो सै, किमे सीख। जिस दिन की इस घर में आ री है ना, मेरी माँ तै भी ज्यादा भरोसा तेरे पे था मन्ने, ठीक सै। और सारा काका सब क्यां का लेणा देणा, सारी कुंजी इसके धोरै है। और फिर भी बस इसकी एक ए जिम्मेवारी थी इस घर में। अरे कुंजी ने या छोरी के सिर पर फूकेगी, तू न्यू बता, या ओड जिलफ तेरा के बिगाड़े थी? अरे छोटे छोटे के माँ बाप मर जाए, शर्म आनी चाहिए। उनने भी कोई पाले है, जे कोई गोदी में होंदा तो के उसने पाल सके थी? मतलब ये ना था, मेरी बेटी तो पां ए चाल सके है, बोल के किमे दर्द बता सके है, और आप नहा धो भी सके मेरी बेटी, जे सिखावै तो तू, ठीक सै, लेकिन ना, मेरी बेटी ने इब तेरे भरोसे ना छोड़ूं मैं। अरे इसते तो पड़ोसी अच्छे कुहावें, वे अच्छी लाड करें सब, बिना माँ की छोरी, बिना माँ की छोरी। मन्ने माफ कर दे श्याणा, मैं इसने अपनी बेटी बना कर रखूंगी, गलती होगी। स्याणी, चाहे कितना पछतावा कर ले तू, लेकिन मेरी बेटी रहोगी मेरे धोरै। ना, मैं कित जाऊंगी मेरे? तेरे सिवा कौन है मेरा? किते भी जा। माफी मांगू मैं तेरे ते। मेरी बात सुन। माँ इसने कहे ना। प्रदीप, अरे ओ प्रदीप, माणसां तै होया करे गलती, और देख मौका, घर बसाणा सै तन्ने। बोल ना मनीषा, मैं तेरे पैर पकड़ूं, मन्ने माफ कर दे। इसके क्यों पैर पकड़े ना? मेरी माँ उरे रहूंगी, मेरी माँ तै किमे कहण की जरूरत नहीं है। अरे ओ बेहूदी, आ फंडण है, हो ले खड़ी। एक तो तेरी सोच देख, आ घटिया तू किते की। अरे की देख छोटी छोरी की सोच, इब भी न्यू कह है, मेरी माँ उरे रहेगी, और इसतै किमे कहण की जरूरत ना है। मरा इस तरह जे तू भी इसकी माँ बन जांदी है, तो ये दिन ना आंदा स्याणी, ठीक सै। और जिस टाइम पर तू इस घर में आई ना, उस टाइम मन्ने तेरे तै या बात कही थी, मेरी बेटी तै बढ़ के मन्ने कुछ ना चाहिए, ठीक सै। मन्ने भी या ए कही थी गुंजन, मन्ने कह ली, लेकिन मेरी पोती ने किमे ना कही। माँ, गलती होगी, माफ नहीं कर सकते के? अपनी बेटी समझ के माफ कर दे माँ, दोबारा गलती कोन्या करूँ। माफ है बेटी, इब भी किमे नहीं है, आगे भी बेटी बना के रखेगी ना, तो या तन्ने माँ ए बना के रखेगी। बना के क्यों नहीं रखेगी? ओड़ बालक ने भी न्यू बेरा सै, इसने माँ की कदर के हो सै, बिना माँ की छोरी सै, जिद्दे इतना लाड करे सै। जो तू मुंह तै काढ़े है ना, वा ए चीज आवे इस घर में, ठीक है, लेकिन एक बस थोड़ा संभाल का, और एक अपना दिल में इस छोरी के प्रति भावना जगाण का ही काम है। इस बेटी ने अपनी बेटी बनाओगी ना, तो स्याणी किमे दिक्कत ना है। क्यां की कमी सै फिर इस घर में, के रोला सै बता? किमे कोनी देवर, मैं तो आप काम करदी, डरदी डरदी हांडे जाऊं, मखा रोला नहीं हो जे, रोला नहीं हो जे।